चुटकिला भाई बोल रहे जी तक्का जने हमारे नया होत होके ये हो सकता नहीं जरूरी बाकी जरूर जानते तो हम जानते नहीं ना नगर पालिका का घूमत रह चलिए हमरा मेहरारू के इतना तू सर समाचार ले तड़ा वो कहां जा दिया नगर पालिका में घूमे को लियो कि शौचालय में ढूक के शौच करता लियो इतना गार्डिंग तू करता अजीत भाई इतहार महानता न जी हमार मेहरारू नगर पालिका में हमार मौगी नगर पालिका में रहे आ ई जनता क्या करता है ई बगल में खड़ा होकर वीडियोग्राफी करता है जेने जेने जात रहते हैं तेने वीडियो कैमरा लेके घुमावता है साटा पाटा चल लगा वीडियो के देखो चौथा में वाला लगन में खींच देबे के वही पुस्ती सुबह अच्छा जाय दी हमारा पर असर काहे आई ई दुनिया बनावल बहुत से खाती बहुत बड़ा डॉक्टर लिखले बने कि हेल्थ इज लाफिंग फॉर वेरी इंपोर्टेंट स्वास्थ्य के लिए हंसना बहुत जरूरी है हंसना से फेफड़ा में फुलाव पचका होला रक्त के संचार बढ़िया होला तो चुटकिला के बाद होई छोटू बाबा कहते बड़े चिन्हवा देव जा तो छोटू बाबा हम चिन्हाई ना चिन्हाए खातिर तू बरिस बन के नहीं नहीं ध्यान दो आ तू जाना तड़ा कलुओ जानता रे अजीत भाई के हमरा भेंट नहीं खे बगल में हमरा बैठल निर्मलो बैठल बने तो लगभग सब जानते बा ना जी हमरा के चिन्हवावे के कोशिश नहीं के ना तो हम चिन्हाई ना रवा सब पहले चिन्हा जाए ई ध्यान देबे के बा ध्यान दी यूट्यूब वाला भाई लो बालो ई लो तो चाहे ना लो कि कब वो ब्यास के मुंह पे लइका जूता फेंको कि लिख के उतने तू डालते बालो बस ज्यादा ने व्यवस्था नहीं तना ना होई मर्दे बढ़िया चीज तारा पर लोग ना देखेला तारा डाले कोशिश नहीं करत टी सीरीज के कंपनी के कैसेट हमार प्रसंग के उघार के देखो कि कितना लोग देखले बा जितना घरी व्यूअर बहुत है आ जितना YouTube के पैसा यूट्यूबर लोग के मिलता ओकरा 10 गुना खालसा हमनी के सीडी कैसेट ऑडियो बेचात रहे काहे बढ़िया लोग रहते हैं छोड़े के का मतलब कौन गा दियो उहे धुना कोई बढ़ जा बेटा कल्पना जी गोलहली कि यार सूते ना देला सजिया परी अरे लर ला ललाई के सैया जी अरे सैया जी अरे सैया जी दिलवा मांगे ले का तो बिछाई के लेकिन एगो भक्त हनुमान जी के दरबार में जाकर देखे हनुमान जी ये फास्ट एगो सोलो भी गाते कि बजरंगी बंका तो दूर कैला शंका बजरंगी बंका तो दूर कैला शंका लंका में जाई के रावण के भक्त फारी दिहला तू लंका जराई के रावण के भक्त फारी हला तू लंका जराई के हे रामायण है पुण्य कथा श्री राम हे रामायण है पुण्य कथा श्री बबुआ बिरहे के अंदाज हो कि सूक्ष्म रूप धरी यही दिखा कि सूक्ष्म रूप धरी यही दिखावा
सूक्ष्म रूप धरी सिंह दिखावा अभी कट रूप धरी लंक जरावा अभी कट रूप धरी लंक जरावा ये हनुमान जी अरोरा वीर महावीर न केहू भइल बा आ न होखे के संभावना बा काहे कि रावण के उ रावण जे काल के मुड़ी तर जात के सुतत हले आ वो रावण के घर में घुस के लंका में घुस के अपन रंगदारी रवा टाइट कर देनी रोना लेखा महावीर न केहू भइल बन होई सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा रूप धरी लंक जरावा हनुमान जी होई का निशंका बजरंगी बंका ये होई का निशंका बजरंगी बंका लंका में जाई के रावण के भक फारी दिहला तू लंका जराई के तेगो कल्पना जी गोले हली बड़ा गीत बढ़िया रहे कि जब प्यार करेंगे ना रहे तब प्यार कहेंगे अरे कोई ना तू जब हनुमान जी लंका जरा के माता सीता के गुल बने माता सीता शिकल बड़े की माँ तू मोहित के कुछ चिन्हा जैसे रघुनायक मोहित दिन्हा माता चूड़ा मुड़ी निकाल के दिले बड़ी अकले बड़ी की हनुमान जाके कह दिया कैसे हो कि हनुमान हरि जी से तू कहिया कि सीता सरे में आंसू बहावेली हनुमान हरि जी से तू कहिया ये हनुमान जाके कह दियो का बबुआ लखन जी के मननी ना बतिया रावण पापी करे दिहले हमारा से घटिया अरे रावण पापी करे दिहले हमरा से घटिया हनुमान प्रभु जी से तू कहिया एक दिन बरिस यस बितावेली हनुमान हरि जी से तू कहिया